भी आपने सोचा ही नहीं होगा कि अगर आज आपकी किस्मत पूरी तरह से बदल जाए, अगर कुछ ऐसा सुनने को मिले जो सिर्फ 7 सेकंड में आपके जीवन की दरिद्रता, कर्ज और अभाव को मिटा दे, तो क्या आप इस आवाज़ को अनसुना कर पाएंगे? यह कोई आम मंत्र नहीं है, यह शिव के उस गुप्त धन आकर्षण मंत्र की ध्वनि है जिसे हजारों साल तक छुपाया गया था। कहा जाता है कि जिसने इस मंत्र को मन से सुना उसका भाग्य उसी पल बदल गया है। कुछ को धन मिला है, कुछ को खोया हुआ सम्मान और कुछ को ऐसा सौभाग्य जिसकी उन्होंने कल्पना भी नहीं की थी। सिर्फ 7 सेकंड में शुरू होगा वह कंपन जो ब्रह्मांड को हिला सकता है और आपके भाग्य के द्वार खोल सकता है। लेकिन चेतावनी है, इसे हल्के में मत लेना, अब तैयार हो जाइए क्योंकि अगली आवाज़ आपके भविष्य को बदल सकती है। तो बिना देर किए हुए चलो सुनते हैं भगवान शिव के उस गुप्त चमत्कारिक शिव मंत्र को, जिससे सुनने से ही आपके भाग्य की रेखा हमेशा के लिए बदल जाएगी और आपकी समृद्धि के द्वार खुलने प्रारंभ होंगे। तो देर किस बात की, चलो सुनते हैं मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय, श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ
ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।